अखन अहाँ सब सुन रहल छी अमचन म्यूजिक की शानदार प्रस्तुति। मिक्स बाय कंचन राज मुजफ्फरपुर। कंचन राज मुजफ्फरपुर। कंचन राज मुजफ्फरपुर। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। हमर दिल सुनाए बाबा रौर दुआरा पर जाके अटकल बा। हमर दिल सुनाए बाबा रौर दुआरा पर जाके अटकल बा। सुननी जब से चर्चा तो सुननी जब से चर्चा तोर उह दिन से मन मोरा भटकल बा। हमर दिल सुनाए बाबा रौर दुआरा पर जाके अटकल बा। सुननी जब से चर्चा तो सुननी जब से चर्चा तो ओही दिन से मन मोरा भटकल बा। हमर दिल सुनाए बाबा रौर दुआरा पर जाके अटकल बा। हमर दिल सुनाए बाबा रौर दुआरा पर जाके अटकल बा। कंचन राज मुजफ्फरपुर। कंचन राज मुजफ्फरपुर। कंचन राज मुजफ्फरपुर। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। 4 दिन से पैदल चल के बाबा आइला तोर दुआरिया। काला है से लाइन में छी बाबा दिन दोपहरिया। 4 दिन से पैदल चल के बाबा आइला तोर दुआरिया। काला है से लाइन में छी बाबा दिन दोपहरिया। कहेला अर्जुन तो से बाबा कहेला अर्जुन तो से बाबा तनियो करो पदाया बरसादना। हमर दिल सुनाए बाबा रौर दुआरा पर जाके अटकल बा। मिक्स बाय कंचन राज मुजफ्फरपुर। कंचन राज मुजफ्फरपुर। कंचन राज मुजफ्फरपुर। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। सुल्तानगंज से जल उठैनी चलनी हम देवघर हो। थोड़ा सा कृपा का दिन बाबा धर दे हम जल हो। सुल्तानगंज से जलवा उठैनी चलनी हम देवघर हो। थोड़ा सा कृपा का दिन बाबा धर दे हम जल हो। राइटर मिथुन गुलशन काहे राइटर मिथुन गुलशन काहे चलनी हम देवघर। हम दिल सुनाए बाबा रौर दुआरा पर जाके अटकल बा। हमर दिल सुनाए बाबा रौर दुआरा पर जाके अटकल बा। अटकल बा। हमर दिल सुनाए बाबा रौर दुआरा पर जाके अटकल बा। सुननी जब से चर्चा तो सुननी जब से चर्चा तो ओही दिन से मन मोर भटकल बा। हमर दिल सुनाए बाबा रौर दुआरा पर जाके अटकल बा। अटकल बा। सुननी जब से चर्चा तो सुननी जब से चर्चा तो ओही दिन से मन मोर भटकल बा। हमर दिल सुनाए बाबा रौर दुआरा पर जाके अटकल बा। हमर दिल सुनाए बाबा रौर दुआरा पर जाके अटकल बा। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।